मोला ये तो नहीं पता कि तुमन के फीड में वीडियो ह आए हे कि नहीं आए हे करके, लेकिन मोला जतना झिन भी फॉलो करे हे, यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करके रखे, मोर वीडियो मन ला देखना पसंद करथे, ओ मन मोला ये वीडियो ला भेजे हे कि भाई कुछ रिप्लाई कर करके। त सबले पहले तुमन ये वीडियो ला देखा। दूर दूर का फोटो देखो भाई, फिर देता हूँ अपना वाला छुरा, इसको लग जाएगा बुरा तो इसको फिर बेटा रोस्ट रोस्ट मत कर, ऐसा डालूंगा वीडियो पोस्ट, तू क्या तेरी बहन, तेरा बाप भी मारना भूल जाएगा रोस्ट। सिद्धू का झलक और सबसे अलग। हाँ। देखा, नॉर्मली मैं असना वीडियो मन ला रिप्लाई देना जरूरी नहीं समझौं, काबर कि एमन खुद नशेड़ी गंजेड़ी हे भाई, एमन के खुद के फ्यूचर के पता नहीं हे कि आगे चल के का करना हे एमन ला। त मैं एमन ला का ही समझा सकत हूँ, खुद के माँ बाप मन एमन ला समझा नहीं सकत हे, त मैं का समझाऊँ, मोर समझाए ले एमन का समझही। आज तक मोर वीडियो में तुमन गाली गलौज कभी भी देखे सुने बर नहीं मिले होही। अगर मैं गाली गलौज करत हाँ तो वो मैं खुद के वीडियो बनाए रही हाँ, तब गाली गलौज निकलथे मोर मुँह ले। कोई भी काकरो वीडियो ला लेके ओला गाली गलौज पर्सनल ऐसे जाके, पर्सनली जाके ओला गाली गलौज नहीं करौं मैं हा। और दूसरी बात ना, मैं बॉडी शेमिंग करौं कि ये पतली है, मोटी है, भैंसी है, काली है, कलूटी है, एकर चेहरा ऐसे है, एकर चेहरा ऐसे है। जो भी मैं हा ओकर डायलॉग के वजह से, लड़की मन ला ओमन के हरकत के वजह से रोस्ट करिहा या लड़का मन ला ओमन के डायलॉग के वजह से करिहा कि ये मन कैसे गुंडागर्दी करथे या फिर ऐसे ऐसे डायलॉग मारना या फिर कोई भी सट्टा प्रमोशन करत हे, ओ मन ला मैं तुमन ला एक्सपोज करथों कि बताथों कि सच्चाई का है अरे आखिर करके। ए वीडियो में, जो वीडियो मैं तुमन ला बताए हों, जे लड़का मोला गाली गलौज करत हे, एमा जे लड़की मन कमेंट करे हे ना, ओमन ला मैं रोस्ट करे हों या फिर कहीं ना कहीं तरीका से एक्सपोज करे हों। ओमन जो कमेंट करे हे कि ओमन ला कि हाँ भाई, तैं सही करे, सही बोले हस ओकर बारे में करके, मतलब अप्रिशिएट करत हे ओला। त सोचा एमन के मानसिकता का होही, एमन के आज तक काबर हिम्मत नहीं होइस। अगर मैं एमन ला रोस्ट करे हों, एक्सपोज करे हों, त एमन मोला प्रॉपर वीडियो बना के बताए कि हाँ, तैं ए जगह गलत हस, या फिर मोर खिलाफ जाके कंप्लेंट काबर नहीं करिस। दो दिन बाद, कल या परसों मैं एमन के लिए पूरा वीडियो लाहाँ यूट्यूब में, जेमा मैं आरएसएस, जो बजरंग दल है, साइबर क्राइम, पुलिस, देश के नेता, सब ला एक्सपोज करिहा कि एमन ऐसे ऐसे जेमन गाली गलौज करके, जो भी जेमन भी मतलब माँ बहन, कोई भी पर्सनल जाके काकरो माँ बहन ला गाली गलौज करत हे, ओमन के खिलाफ काबर कोई कड़ी कानूनी या फिर ठोस कदम नहीं उठाए। बाकी मोर ऑडियंस मन बहुत मया दुलार देथा भाई मोला, जेमन भी मोला जानथा, मोर दिल खुश होगे, पता है। ओमा जाके कमेंट मोला गाली गलौज करे हा, तुमन मोला सपोर्ट करे हा, गाली गलौज नहीं मत करा, ओला कोई दिक्कत नहीं, ओकर वो मानसिकता है, गाली गलौज मत करा, लेकिन बहुत अच्छा लगिस भाई, मोला फुल सपोर्ट करे हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।